पगे लागूं बाऊसा। वाह बेटा, भगवान थाने हाजा निरोगा राखे। पगे लागूं मम्मी जी। वाह बेटा, भगवान थारा चूड़ा चूंदड़ी अमर राखे। पगे लागूं काकीसा। वाह सा, भगवान थाने अमर करे। बींदणी, हेंगां पगे लाग वो, तमे जाओ जको हेंगां चा बणा दो। ठीक है मम्मी जी, बणाऊं। लेराओ बाऊसा चाय, अरोग लेराओ। लेराओ काकीसा आपरी चाय। लेराओ मम्मी जी आपरी चाय। लेराओ बींदणी आपरी चाय। मैं तो खुद ही ले लेती भाभी सा, आप क्यों तकलीफ करी? कोई बात कोनी बींदणी, चाय पी लो आप। आपरी चाय कठे, आप खुद रे नी बणाई काई? नी नी, मैं मारे भी बणाई, पड़ी है रसोई में, मैं मायने जान पी लेऊं। चाय तो चोखी बणाई बींदणी, मायने मसालो बीजो घालियो दिखे। हाँ, चाय तो बींदणी बढ़िया हीज बणावे। अन मसाला बिना तो चाय मारे घर में कोई पीवे हीज कोनी। मसालो तो मैं मिक्सी में पीस ने एक नानो डब्बियो भरन राखूं, जको चाय बढ़िया हीज बणे। हाँ भाई भाभी सा, चाय तो बींदणी घणी चोखी बणाई, मसाला री खुशबू कितनी बढ़िया आवे। एड़ो केड़ो मसालो बणाओ आप? मैं तो बींदणी ओ इलायची न काली मिर्चां रो मसालो बणाऊं। इलायची न काली मिर्च ले परा अन मिक्सी में पीस दूं दोनों ही भेळा। अन एक डब्बियो भरन रख दूं, जको नोखबो करूं थोड़ोक थोड़ोक चाय में, जको बढ़िया खुशबू आवे। एड़ो मसालो तो मैं ही बींदणी ने केऊं मोरी बणाई। चाय बढ़िया लागे, बढ़िया खुशबू आवे चाय में। हाँ भाभी सा, बणाईजो नी, इमें कोई घणो खर्चो तो आवे कोनी। काली मिर्च ने इलायची लेवणी ने पीस ने रख देणी ने वा। एक बार पीस पछे 2-3 महीना तो हाल जावे। काई है बींदणी, थारे तो देराणी आगी नी। केड़ी है थारे देराणी? घर रो काम काज बीजो की करे है के इयां हीज खोटायां खावे? हमें भाभी सा, आप ही केड़ी बातों करो, जाणे के आपने की ठा ही कोनी। क्यों हो? काई होयो? मने तो की ठा कोनी। बींदणी, यांरी देराणी तो कदे ही पाछी गी। मैं थाने एक दिन केयो हो नी। भाभी सा, मने आप कदे कही एड़ी बात? मने तो बाई की याद कोनी। हे भगवान, मारी इन देराणी ने की याद हीज को रेवे नी। मैं तो केऊं के थे किलो भरी बिदामां लाओ न गाय रा देसी घी मायने जमान खाओ, जको थारी याददाश्त थोड़ी तेज होए, थोड़ो की याद रहे। बाई भाभी सा ओ, आप तो मने हाँ ही हाका करो, मने तो एड़ो की याद कोनी के आप मने इयां केयो के देराणी पाछी गी परी। बे काकी सा तो कदे ही पाछा गया हा नी, 3-4 दिन ही तो रह्या हा न के पांचवा दिन तो पाछा ही गया परा। आपने ठा ही कोनी काई? नी बींदणी, मने तो की ठा कोनी, मने कोई केयो ही कोनी तो कठूं ठा होई। बाई, जणे तो थार होरोजी हाथे, थार देवर हाथे, बापड़ा हाथे धोखो ही होयो। ए तो बापड़ा कर्जो लेन लेन आया लुगाई ने, लुगाई पाछी गई परी। बींदणी, बा लुगाई तो आगे चार घर करन आई ही। इन नरपतिया लारे पांचवी बार आई। इने लारे पांचवो घर करियो, अन अठूं ही पाछी गई परी। अन केवे के उने तो 7-8 एक टाबर ही है। तो पछे बा तो पहली चार जगह गी, उठूं इने एक एक दो दो टाबर है। बे टाबर या छोड़ छोड़ न आगी। हमें तो आ जठे लास्ट बार गी नी, उठे री एक छोरी है जकी इने हाथे है। उन छोरी ने तो हमारे देवर लार आई जणी हाथे ही लेन आई। जणा बे पहली आला दूजोड़ा टाबर हैंग कित गया? बे हैंग टाबरां तो ब्यारा बाप ले लिया, इना पहली आला धणी। अन हमें तो जठे लास्ट बार गी नी, उठे री एक छोरी ही जको मारे देवर लार आई जण हाथे ही लेन आई। अन केती के इन छोरी ने मैं अठे हीज राखूं। पण अठे या टिकी कोनी। काई ध्यान काई जची इने जको 4-5 दिन मांय मांय पाछी लांबी गी। मने तो इयां ठा नी पड़े के यां काकोसा री लुगाई या पाछी क्यों गी? काकोसा तो बापड़ा सीधा साधा है, पइया ही घणी कमावे। यां तो बापड़ा नीठा नीठ लुगाई मिली जको होरी तो घणी राखता है। हमें बींदणी, एड़ी लुगायां वे नी घणा घर करियोड़ी, ब्यां एक जगह नी टिकीजे, ब्यां ने एक जगह जक ही कोनी पड़े। अठे आई जण पांच घर तो बा कर दिया, हमें भळे कठी छठो घर होती वेला। पण मने इयां ठा नी पड़े, के बा पहला गी उठे तो 3-3 4-4 साल काढ़िया, पहला आला धणिया रे हाथे। जण इन नरपतिया रे हाथे आ 4 दिन ही कोनी काढ़िया। एड़ो किकर होयो? भाभी सा, अठे तो बा केवती के मने ओ धणी ज पसंद कोनी, जण 4 दिन रुकी, पांचवा दिन तो लंबी गी। पसंद नी हो जण पछे अठे बळी किन वास्ते? यानी बापड़ा ने कर्जा रे मांय डुबाया। कर्जा में तो की कोनी डुबाया, इन लुगाई रे भाई 5 लाख रुपया हामी लिया हा, जका मारे होरोजी चार मिनखां ने भेळा करन पाछा कढा दिया इन भाई खनूं। ने मारे देवर मंगलसूत्र पहरायो हो जको बो ही पाछो ले लियो न वा गी जणे। ओ जणे तो की कोनी, पइया तो पाछा मिल गया न, हमें थारे होरोजी काई करे? भळे कोई रिश्तो देखे नरपत जी हारू। हमें भाभी सा ओ, मारे होरोजी बापड़ा फिरे तो घणी, पण काई करे, कठी हाथे हीज को आवे नी। हमें ओ नरपतियो ही 35 बर रो तो होगो। हमें 4-5 बरां मांयने मांयने इनो ब्याह हो जावे तो वा, ने पछे तो 40 बर रो हो जाई, पछे कोई को पनावे। 40 बरां रो होया पछे तो अध बूढ़ होई, पछे कुण पनाए? पछे तो कंवारो ही मारी। हमें इने बापड़ा रे करमां मांयने कंवारो मरणो लिख्योड़ो होय तो कंवारो ही मारी। लो, हमें मिनखां रो मेल तो घणो ही धो लियो, न हमें आप आपरे घरे हालो, न घरे काम करो, अठे बैठा रहणो की को वे नी। हाँ भाई भाभी सा, हमें मोड़ो घणो होगो, मने हमें उठणो पड़ी। हमें टेम माथे नी गी तो मारे हऊजी गाळ और बछेड़ा बोला दे। मरो लंबा। हैंग यो काई करो, थोड़ा तो भळे बेवो। काई जाऊं जाऊं करो हैंग जणा। नी, नी बींदणी, हमें नी बेवां, हमें तो जावणो ही पड़ी। नीतर मारे ही बींदणी हाका करे, हऊजी हैंग दिन रोता ही फिरे घर घर, हेटा बेवे ही कोनी। हाँ काकी सा, मैं ही जाऊं, मारे ही हऊजी हाका करी। ओ कोई छाती कूटो है ओ, कोई हऊवां हूं डरे ने, कोई बहुवां हूं डरे ने। अठे तो बंदो आजाद है, किन्नो ही कोई डरे नी। लो बींदणी, हमें उठो, उठो। थे हालो तो मैं ही हालूं हाथे हाथे। हाँ भाभी सा, हालूं। राम राम सा, आप सबां मारो वीडियो पसंद आयो है तो वीडियो ने लाइक कर दीजो सा, शेयर भी करजो और मारे चैनल माथे नवा हो तो मारे चैनल ने सब्सक्राइब भी जरूर करजो सा। पाछा मिलां आपे आगला वीडियो में। जय श्री कृष्णा।